बिहनिया ले संझा होगे, फेर अभी तक 1 रुपया के आवक नइ होए हे। अउ ये टूरा ला देख ले, दिन भर फ्री फायर खेलत रही साले ह, बंदूक चलात रही दिन भर साले ह। अरे, अरे, तोर पीछू में बंदा हे, मार, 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 गोली मार, गोली मार, पीछे देख, पीछे। ए ददा रे, कतका जोर से मारिस रे। डॉक्टर साहब के क्लिनिक अई हरे का? तेहा बाहर में किराना दुकान के पोस्टर देख के आए हस का? वैसे बात नहीं है डॉक्टर साहब, वो का है ना, पहली बार मैं ह कोनो डॉक्टर करा आए हवं, तेखरे सेती थोकन डिफरेंस खात रहे हंव। अच्छा, ऐसे बात है। हाँ। चल बता, का बीमारी है तोला? डॉक्टर साहब, मोला रात के नींद नहीं आवे। अच्छा, त ये बात है। तोला कोई टेंशन है? नहीं डॉक्टर साहब। तोला कुछ परेशानी तो नहीं है या फिर कुछ दिक्कत? नहीं डॉक्टर साहब, ऐसना तो मोला कुछ नहीं है। अच्छा, एक बात बता, तेहा काम का करथस? मैं ह तो बेरोजगार हूँ, काम कुछ नहीं करंव। दिन भर बस सूते के काम रहिथे मोर। चुप बे। अरे, का होगे डॉक्टर साहब? चल भाग बे इहाँ ले। साले तेहा दिन भर सुतत रहिबे, त रात के कहाँ नींद आही बे? चल भाग ए मेर ले बे। जल्दी निकल जा बेटा इहाँ ले, नहीं तो ऐसे इंजेक्शन लगाहूँ कि जिंदगी भर सुतते रह जाबे। जात हूँ गा, जात हूँ। बिहनिया ले संझा होगे, फेर अभी तक 1 रुपया के आवक नइ होए हे। अउ ये टूरा ला देख ले, दिन भर फ्री फायर खेलत रही साले ह, बंदूक चलात रही दिन भर साले ह। अरे, अरे, तोर पीछू में बंदा हे, मार, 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 गोली मार, गोली मार, पीछे देख, पीछे। ए ददा रे, कतका जोर से मारिस रे, मोर चेथी ला मार दिस कतका जोर से। हाय ददा, काबर मार दे डॉक्टर साहब एतेक जोर से? दिन भर तोला फ्री फायर खेले के पैसा देथंव बे मैं तोला। ते ह बस अपन ले कमजोरे भर ला मारे सकबे, मोरे ऊपर भर अपन सब शेरगिरी ला उतार लेबे। मैं कोकरो से नहीं डरांव, शेर शेर होथे। अभी तक ले 1 रुपया के आवक नहीं होए हे, अउ ये भिखारी मन पहिली पहुंच गे। चल जा, बाद म आबे, बाद म। अरे, बड़ा ढीठ हस, बाद म आबे कहि दियो ना। अब चल निकल ए मेर ले। लगथे तेहा ऐसे नहीं मानस, तोला धक्का देके बाहर निकाले ल पड़ही तइसे लागत हे। शेर तो कोनो ल नहीं डराए, निकल गे सब शेरगिरी। चल चुपचाप बैठ ओतिर कुर्सी म, नहीं तो तोर खोपड़ी खोल दूहूं। तोर शेरगिरी ह सिरिफ मोरे सामने म रहिथे। अब हवा निकल गे का? मैं ह जात हंव तोर नौकरी ल छोड़ के। अब रहिबे अकेल्ला। अच्छा, अइसने संगवारी रहे तेहा? मैं ह तो तोला अपन जिंदगी भर के संगवारी रखे रहेंव, अउ तेहा आज मोला छोड़ के जात हवस। अरे भैया, नइ जात हंव भैया तोला छोड़ के मैं ह। बढ़िया करे भई रे, नइ छोड़ के जात हस त। चल बे, तुम दुनों अपन अपन नौटंकी बंद करा। अउ मैं ह कोनो भिखारी उखारी नो हंव, मैं ह डाकू हरंव। अबे तेहा डॉक्टर अस कि नजर बट्टू, ज्यादा आँखी मत दिखा, नहीं तो तोर आँखी ल फोर दूहूं। अरे नहीं भैया नहीं, मैं कहाँ आँखी दिखात हंव? खांसी बहुत आत हे मोला, लेकिन ओखर तो इलाज नहीं हे मोर करा। अबे त डॉक्टर कइसे बन गे फेर? वो का हे ना, खांसी के इलाज रखत रहे हन, फेर तोर आए के बाद खांसी के इलाज कइसे करथे तेनो ला भुला गेंव मैं ह। मोर से ज्यादा मजाक करे ना, त तोर भेजा उड़ा दूहूं, फेर करत रहिबे तहां जिंदगी भर इलाज। चल त फेर मैं ह तोला एक छोटे से इंजेक्शन लगात हंव, फेर तहां ले ठीकेच हो जाबे। चल ठीक हे, जल्दी से लगा दे। हैं, ये आदमी के डॉक्टर हे कि डायनासोर के? इतना बड़े इंजेक्शन, एला तैं कति मेर लगाबे? नइ लगवाना हे मोला तोर करा इंजेक्शन फिंजेक्शन। मार एतेक बड़े बड़े सूजी ला रखे हे, जात हंव मैं ह। अरे वाह डॉक्टर साहब, तेहा तो डाकू ला अइसने भगवा दिए। तब बे, जाने माने डॉक्टर हरंव मैं ह, अइसने झोला छाप डॉक्टर थोड़ी ना हरंव।